बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सामीन मोहतरम, हवा के दोष पर आपकी समातों से टकराती आवाज़ है रेडियो हॉट FM 89 लिया की। प्रोग्राम फोरम 89 से अपने मेज़बान मोहसिन अदील चौधरी का सलाम कबूल कीजिए। सामीन कराम, आज 3 शवालुल मुकर्रम यानी ईद उल फितर का तीसरा रोज़ इख्तिताम पजीर हुआ चाहता है। दुआ है कि अल्लाह रब्बुल इज़्ज़त आप सभी को ऐसी हज़ारों ईदें और हज़ारों खुशियाँ देखना नसीब फरमाए, आमीन। आज खुशी के दिन मीठी ईद पर मीठी बातें ही होना चाहिए थी, लेकिन हम दर्द की दवा ढूंढने चले हैं। दीगर आरजेज आपको खुशियों भरे गीत सुनाते रहेंगे। ऐसे में मैंने दिमागी और रीढ़ की हड्डी के इमराज के इलाज मुआलजे की राह तलाश करने, इन बीमारियों के हवाले से शऊरी आगाही के लिए प्रोग्राम तरतीब दिया है। कर्नल रिटायर्ड प्रोफेसर डॉक्टर साबिर हुसैन भट्टी, जो कि इत्तफाक हस्पताल लाहौर के न्यूरो सर्जरी डिपार्टमेंट के हेड हैं, उनकी फ्री मेडिकल कैंप के सिलसिले में लिया मौजूदगी का फ़ायदा उठाते हुए हमने उन्हें आज स्टूडियो में मदऊ किया है। सामिन, कमर दर्द, पट्ठों के दर्द, दिमागी ऑपरेशन, एसाब और हराम मग़ज़ की रसोली समेत मुख्तलिफ बीमारियों के इलाज, बचाव और एहतियाती तदाबीर के हवाले से आज हम डॉक्टर साहब से गुफ्तगू करेंगे। आप भी अगर शामिल प्रोग्राम होना चाहते हैं या आप कोई सवाल हमारे मुअज़्ज़ज़ मेहमान से करना चाहते हैं या कोई तजवीज़ उनके गोशगुजार करना चाहते हैं, तो आप हमारे हॉट FM 89 के फेसबुक पेज पर जो है अपना मैसेज भेजिएगा, जिसे हम प्रोग्राम में शामिल करेंगे। डॉक्टर साहब, बहुत बहुत शुक्रिया, वेरी वार्म वेलकम। सबसे पहले तो मैं चाहूँगा कि आपका मुख्तसर तारुफ हमें चाहिए होगा, किस इलाके से बिलोंग करते हैं और तालीम आपकी कहाँ तक, मतलब कहाँ से आपने हासिल की, और उसके अलावा सर्व कहाँ भी किया आपने? जी, सबसे पहले तो आपका मैं बेहद ममनून और मशकूर हूँ कि आपने मुझे, आपके चैनल का और आपका कि आपने ये मुझे मौका दिया यहाँ पे आने का। ऐसे है कि मेरा ताल्लुक़ जो है लिया के नवाई इलाके झरकल नशेब से है, वो कच्ची का एरिया उसको कहते हैं। तो ओरिजिनली हम वहीं के हैं, मेरी पैदाइश भी वहीं की है। शुरू की जो एजुकेशन होती है कच्ची पक्की क्लास, छोटी क्लास वाली, वहीं की है। उस ज़माने की जब यहाँ पे ना रोडें थी, ना ट्रांसपोर्टेशन का सिस्टम था, तो कुछ भी नहीं था तो यहीं पे थी। तो फिर वालिद साहब की ने हिम्मत की अपने ज़माने में, और वो निकले यहाँ से मज़ीद पढ़ाई के चक्कर में और कॉन्टेक्स्ट में, फिर जॉब की तलाश में। तो फिर यूँ हमें भी साथ, ज़ाहिर औलाद थे तो बच्चों को साथ ले गए। तो डिस्ट्रिक्ट अटक के एक तहसील है हसन अब्दाल, तो ज़्यादा हम वहीं पे रहे। मेरी बाकी की एजुकेशन वहीं की है। हसन अब्दाल में एक बड़ा मशहूर कॉलेज है, कैडेट कॉलेज हसन अब्दाल, मैंने वहाँ से FSC की, और उसके बाद प्री मेडिकल में मेरा एडमिशन हुआ किंग एडवर्ड मेडिकल कॉलेज लाहौर। अब तो यूनिवर्सिटी है, उस वक्त मेडिकल कॉलेज था। तो 6 महीने 8 महीने मैंने वहाँ पे पढ़ा था। फिर पेरेंट्स की ख्वाहिश थी, मेरी भी ख्वाहिश थी, आर्मी का एक बहुत बड़ा नाम होता है, बड़े ट्रेंड भी था। तो रावलपिंडी में आर्मी मेडिकल कॉलेज के सिलेक्शन का एग्ज़ाम दिया था मैंने, तो वहाँ पे मेरी सिलेक्शन होगी। तो फिर मैं आर्मी मेडिकल कॉलेज में आ गया। तो ग्रेजुएशन MBBS मैंने आर्मी मेडिकल कॉलेज रावलपिंडी से किया। 91 के मैं ग्रेजुएट हूँ। तो उसके बाद फिर कमीशन हो गया आर्मी में एज ए कैप्टन। तो एज ए कैप्टन डिफरेंट एरियाज़ में जहाँ जहाँ फ़ौज ऑर्डर करती थी मैं सब करता रहा हूँ। बॉर्डर के एरियाज़ में भी, बलूचिस्तान के एरियाज़ में भी शुरू के जो है। उसके बाद फिर स्पेशलाइजेशन का एक शौक़ था, पढ़ने का हमेशा से शौक़ था, तो मैंने फिर सर्जरी में स्पेशलाइज़ किया। ट्रेनिंग ली पिंडी CMH में, और हमारे मुल्क का एक मायनाज़ इदारा है कॉलेज ऑफ फिजिशियन सर्जन, मैंने वहाँ से फेलोशिप की जनरल सर्जरी में 99 में। तो फिर एज ए जनरल सर्जन में पोस्ट होता रहा फ़ौज में। पहली पोस्टिंग एज ए जनरल सर्जन मेरी कारगिल में थी, जो वॉर हुई थी, वहाँ पे सर्जन में ही था। उसके बाद डेरा इस्माइल खान में आया, 4 साल मैंने वहाँ पे एज ए जनरल सर्जन काम किया। फिर मैंने सेकंड फेलोशिप की, सेकंड FCPS का न्यूरो सर्जरी में, तो उसकी ट्रेनिंग ली। फिर वो कॉलेज ऑफ फिजिशियन सर्जन से मैंने उसमें डिग्री ली और 2009 में ली। तो फिर उसके बाद एज ए न्यूरो सर्जन
काम करता रहा। एबटाबाद CMH में मैंने सर्व किया एज ए न्यूरो सर्जन, वहाँ पे 3-3.5 साल रहा। कोयटा में हेड ऑफ डिपार्टमेंट था न्यूरो सर्जरी का, 4 साल वहाँ पे रहा। फिर दोबारा रावलपिंडी आ गया, तो फिर वहाँ से फिर मैं लाहौर आ गया। फिर कुछ उस वक्त मैं प्रमोट होकर फुल कर्नल था। तो बस कुछ ऐसी ज़ाती वजूहत थी जिसकी वजह से मैंने फौज फिर से रिलीज़ ले ली। कुछ घर के हालात ऐसे थे कि मुझे पोस्टिंग्स पे नहीं जा सक रहा था, तो फिर लाहौर में ही पेरेंट्स के घर था उस वक्त, तब से लाहौर में रिटायर्ड है। इत्तेफाक हॉस्पिटल एक बहुत बड़ा हॉस्पिटल है प्राइवेट सेक्टर में लाहौर का, तो मैं वहाँ पे हेड ऑफ डिपार्टमेंट आजकल जो है वहाँ पे जी हाँ 2018 से मैं वहीं पे हेड। डॉक्टर साहब, एक तो बड़ी खुशी की बात है कि आप लिया की धरती से आपका खमीर उठा, और ये काबिल फ़ख्र बात है हमारे लिए। दूसरा, मैं उन अजीम वालदैन को जो है खराज तहसीन पेश करना चाहूँगा कि बेवसाइल दौर में उन्होंने मतलब पढ़ाई की तरफ तवज्जो दी, और आप जैसा एक हीरे को तराशने में उन्होंने जो है मदद दी, और माशाल्लाह उन्हीं की दुआओं का नतीजा होता है, उन्हीं की मेहनतों का नतीजा है। जितना भी शुक्र अदा करें हम उनका कम है। डॉक्टर साहब, फिर हम न्यूरो सर्जरी में अब आप जो है FCPS आपने किया, तो उसी तरफ हम चाहेंगे कि हम यही टॉपिक, क्योंकि हमारा आज का है, तो आगाही की बात हम करना चाहते हैं ताकि ज़्यादा से ज़्यादा लोगों तक ये बात पहुंच सके। न्यूरो सर्जरी कहते हैं बहुत पेचीदा ऑपरेशन है। वैसे तो कोई भी काम आप करना चाहें तो सबसे मुश्किल है, लेकिन ये शायद कहा जाता है कि मेडिकल में सबसे पेचीदा है। क्या वाकई ऐसा है? जी बिल्कुल। देखिए, पूरी बॉडी के अंदर जो सबसे नफीस ऑर्गन है ना, वो आपका ब्रेन है। बिल्कुल ठीक। इसीलिए तो आपने देखे कि एक स्कल, इतनी हड्डी, मजबूत हड्डी, पत्थर की तरह की हड्डी के अंदर पड़ा हुआ है। प्रोटेक्शन कुदरत ने इसको इतनी दी है कि इतनी नाजुक चीज़ है ये। तो इस चीज़ को जो डील करने वाला होगा, जो डील करने का, जो इसको मैनेज करना है, इसकी बीमारियों को, इसकी चोटों को, इसकी तकलीफ़ों को, उतना ही सेंसिटिव काम है। बिल्कुल उतना ही सेंसिटिव काम है। तो ब्रेन है तो सब कुछ है, ब्रेन नहीं है तो कुछ भी नहीं है। सारी बॉडी को ये मदर बोर्ड है आपका, आपकी बॉडी को चलाता ही है। सही। तो इसकी सारी पैथोलॉजी सारी बड़ी सेंसिटिव। इसमें डॉक्टर साहब कौन से ज़्यादा, मतलब हम कह सकते हैं कि कौन सी ज़्यादा ऐसी बातें हैं जो सामने आती हैं? जैसे हेड इंजरी का होना मेरे ख्याल में एक आम सी बात है, तो उसके लिए लोगों को हम चाहेंगे कि आप बताएं भी। एक तो मतलब आम मोटरसाइकिलों के तो आप देखते हैं, हम अब रोज़ ही एक्सीडेंट्स हो रहे हैं। एक तो उस चीज़ पे जाते हैं कि जो हादसाती तौर पे जो लोग डैमेज होते हैं, तो उसको कवर अप के लिए कितना चांसेस होते हैं कि उनको कवर अप करना, और किस तरह लोग बच सकते हैं? जी देखिए, लोगों में अब अल्हम्दुलिल्लाह काफ़ी अवेयरनेस आ गई है कि एक ज़माना था कि लोग हेड की केयर नहीं करते थे, ना हेलमेट का रिवाज था, ना अगर होता भी तो लोग गवारा नहीं करते थे। लेकिन अब लोगों में अवेयरनेस है। आप देखें बाहर रोड पे तो लोगों ने बाइक्स के ऊपर, मोटर बाइक्स के ऊपर हेड केयर पहने होते हैं। तो कोई भी ट्रांसपोर्टेशन हो उसमें सबसे पहली चीज़ ही प्रोटेक्शन होती है। बिल्कुल। तो अगर प्रोटेक्शन ठीक है, हेलमेट पहन रखा हुआ है, तो और हेलमेट की क्वालिटी ठीक है, तो इसमें हेड इंजरीज़ का इंसिडेंस जो है ना, वो काफ़ी हद तक कम हो जाता है। और ये लाइफ सेविंग है। इसकी अवेयरनेस बड़ी बेहतरीन तरीके से कैंपेन हुई है, और पूरी दुनिया में इसकी अवेयरनेस को उजागर किया गया, और लोगों को इस चीज़ का रियलाइजेशन है। तो हेड गियर पहनने से या हेलमेट पहनने से हेड इंजरी की जो करंस है वो काफ़ी हद तक कम हो गई है। इससे पहले तो कॉन्सेप्ट ये था कि जिसको ब्रेन की चोट लगी, सर की चोट लगी, हो गया। अब नहीं है। काफ़ी हद तक हेलमेट पहनने से एक तो हेड इंजरी का इंसिडेंस कम हो गया। दूसरा ये है कि ये अनफॉर्चुनेटली हमारे इस लिया में, ज़िला में हमारे पास न्यूरो सर्जरी के इतने अच्छे सेटअप नहीं है, लेकिन बाकी बड़े शहरों में तो बड़ी क्वालिटेटिव, बड़ी कॉम्पिटेंट इंस्टीट्यूशंस है, प्राइवेट में, गवर्नमेंट सेक्टर के अंदर, जहाँ टाइमली पेशेंट पहुँच जाए तो हर तरह की सर्जिकल ऑप्शंस होती हैं, मैनेज हो सकती हैं, और बिल्कुल ठीक लोग सर्वाइव भी करते हैं। हमने बड़ी आवाज़ उठाई है कि यहाँ से हमें 150 किलोमीटर मुल्तान पड़ता है, और वहाँ तक जाते जाते हमारे मोस्टली जो है मरीज बेचारे जो हादसे के शिकार होते हैं, जख्मी, वो एक्सपायर हो जाते हैं। जी बिल्कुल। 3-4 घंटे का एक विंडो होता है, ठीक है, जिसको हम गोल्डन आवर कहते हैं। गोल्डन आवर उसके दरमियान में अगर उसमें पेशेंट का पहुँच जाना बड़ा लाजमी है, अगर उसके अंदर पहुँच जाए। ये भी थोड़ी सी आगाही दीजिएगा कि बिलफर्ज अगर रोड पे खुदा न खास्ता किसी का एक्सीडेंट होता है, तो लोग या रेस्क्यूअर जो हैं वो किस तरह मावन हो सकते हैं कि फौरी उस पर कौन से ऐसे इकदाम वो करें जिससे मतलब ये बड़ा बेहतरीन, बड़ा ही बेहतरीन क्वेश्चन है ये।
دیکھیں ہیڈ انجری بڑی خوفناک ہوتی ہے دیکھنے میں. بالکل. سر پہ چوٹ لگے بلیڈنگ سٹارٹ ہو جاتی ہے, چہرے پہ بلڈ, ویسے ہی بندہ گھبرا جاتا ہے. اور یہ چوٹ کے ٹانگ پہ لگی ہو, ہاتھ پہ لگی ہو تو کسی حد تک میں نے, لیکن چہرہ اگر بلڈ سے بھرا ہوا ہے نا تو ایک دیکھتے ہی خوفناک سین ہے, ہاربل سین ہوتا ہے اس کا. اس کی وجہ یہ ہے کہ سر کے اوپر خون کی شریانیں, رگیں اتنی زیادہ ہوتی ہیں کہ وہ بلیڈنگ بڑی ہوتی ہے. تو یہ کوئی گھبرانے والا کوئی بڑا سین نہیں ہے. مطلب سمپلی بلڈ دیکھ کے نہیں گھبرانا چاہیے. دیکھیں سر کی چوٹ لگی, کوئی بھی ایمرجنسی ہو ہیومن باڈی کی نا, سب سے پہلی چیز اس کی ایئر وے ہوتی ہے کہ جی سانس کو دیکھیں, انشور کریں کہ مریض سانس لے رہا ہے پراپر لے رہا ہے. ٹھیک ہے. جب پیشنٹ بلیڈ کر رہا ہے تو وہ اس کا بلڈ ہو سکتا ہے منہ کے اندر جا رہا ہو, حلق میں جا رہا ہو, اندر پھنسا ہوا, سانس نہ لے رہا ہو. تو پہلا کام یہ کرنا چاہیے, دیکھنا چاہیے کہ یہ اس کو آپ سائڈ پہ لٹا دیں, الٹا لٹا دیں. ایک تو ہیڈ انجری کا مریض ہمیشہ وامٹنگ کرتا ہے, اکثر جس کو سر پہ چوٹ لگتی ہے نا پہلی چیز وہ کرے گا وامٹنگ کرے گا. جی بالکل, کوئی میکینزم ہے کہ دماغ کا جب پریشر بڑھتا ہے نا تو وامٹ, تو پیٹ بھرا ہوگا تو وہ سارا کا سارا پھیپھڑوں میں جا سکتا ہے. تو فوراً مریض کو دیکھا آپ نے جی کہ روڈ سائڈ پہ ایکسیڈنٹ ہوا ہے, اس کا ہیلمٹ اتاریں, بلیڈ کر رہا ہے, بلیڈ کی پرواہ نہ کرے, اس کو سائڈ پہ لٹا دیں تاکہ الٹی کرے باہر آئے, بلڈ نکلے باہر آئے, منہ اس کا کھول دیں, ہاتھ سے صاف کرنے کی کوشش کریں. ایئر وے سب سے پہلی چیز ہے. دوسرا چیز ہے یہ دیکھیں چھاتی واتی پہ دیکھیں کہ یہاں پہ چوٹ تو لے کہ بریتھ ٹھیک کر رہا ہے کہ نہیں کر رہا. اور تیسری چیز روڈ سائڈ پہ ممکن تو نہیں ہوتی, لیکن کسی بھی ایمرجنسی میں کسی کلینک کے پاس ہے تو وہ یہ دیکھنا ہوتا ہے جی کہ فوراً کینولا برونولا پاس کریں, آئی وی لائن لگائیں, سے لائن لگائیں, کچھ لگائیں تاکہ بی پی شپی نہ گرے جو بلیڈنگ ہوئی ہے. اور اس کے بعد ایک کامن عام بندے کے لیے تو بلیڈنگ کو روکنا آسان نہیں ہوتا, لیکن یہ ہے کہ اگر کوئی بھی بیسک فیسلٹی ہوگی تو اس کا کام یہ ہوگا جی پریشر ڈریسنگ دے دو, پٹی لپیٹ دو اور کرو. اور بس خیال یہ رکھنا ہے جی کہ سانس ٹھیک لے رہا ہے, بریدنگ ٹھیک ہو رہی ہے, چھاتی صحیح طرح سے اٹھ رہی ہے, اور دس از آل. پھر کوشش یہ کرنی چاہیے کہ کہیں بھی ہاسپٹل تک پہنچا. اچھا, بلیڈ کر جانا شاید مریض کے لیے بہتر نہیں ہوتا؟ عام تاثر تو یہی ہے کہ بلیڈ اگر نہ ہو, اندر بلیڈ ہو جائے تو شاید وہ زیادہ خطرناک ہوتا ہے. تھوڑا سا کچھ غلط العام بھی ہے کہ اتنا صحیح بھی نہیں ہے. اتنا صحیح بھی نہیں ہے. دیکھیں جنرلی یہ کہا جاتا ہے جی کہ بلیڈ کر جاتا تو اچھا تھا, یہ نہیں, ایسا نہیں ہے. ہیڈ انجری بڑا کمپلیکیٹڈ اور بہت بڑا سبجیکٹ ہے. ایک جو بیرونی جو آپ کو خون دکھائی دے رہا ہوتا ہے نا, یہ اکثر یہ اوپر کی جلد کٹی ہوتی ہے, جلد کے نیچے ہڈی ہے, ہڈی کے اندر نیچے برین پڑا ہوا ہے. ہمیں اس برین سے غرض ہے جو اندر پڑا ہوا ہے. بعد جتنا بلیڈ ہوتا رہا اس کو روکا جا سکتا ہے. وہ نہیں معلوم ہو سکتا کہ روڈ سائڈ کے اوپر بھی یا کسی ایسی جگہ کے اوپر جہاں چاہے ہیلتھ کیئر فیسلٹی بھی اویلیبل نہ ہو, آپ کو نہیں معلوم کہ اندر کیا چل رہا ہے. آپ کی کوشش یہ ہے جی کہ بس آپ نے پرائمری کیئر کر لی, بریدنگ ایئر وے دیکھ لیا, پٹیاں لپیٹ کے لے جائیں. جو ڈائگنوسٹک چیز ہے نا, جو ساری لائف سیونگ ہے, جو ایک پوری ٹریٹمنٹ کو بدل کے رخ بدل دیتی ہے, وہ ہے سی ٹی اسکین. ٹھیک ہے. کسی ایسی فیسلٹی میں اگر پیشنٹ بے ہوش ہے, اگر باتیں کر رہا ہے, جواب دے رہا ہے, سب کچھ ہے, تو پھر تو خطرے والی بات نہیں, میجورٹی آف دی کیسز. ہاں اگر کومے میں بے ہوش ہے, ہوش میں نہیں ہے, دیٹ مینس کہ دیر از سم تھنگ سیریس ان سائڈ گوئنگ آن. اس میں پہلی فرصت میں یہ ہے جی کہ سی ٹی اسکین کرانا چاہیے. سی ٹی اسکین بتائے گا کہ جی اندر کے کیا حالات ہیں, اندر بلیڈنگ ہو رہی ہے نہیں ہو رہی ہے, برین زخمی ہوا ہے, برین کا کون سا زخمی حصہ زخمی ہوا ہے, کلاٹ ہے تو برین کی سرفیس کے اوپر ہے, اندر ہے, ہر ایک اپنا ایک مینجمنٹ پروٹوکول ہے. اچھا, کتنے فیصد چانس ہوتے ہیں, جس طرح آپ نے کہا کہ یہ بھی غلط کنسیپٹ ہے لوگوں کے ذہنوں میں بھی بلیڈ ہونا یا نہ ہونا, اسی طرح کومے میں چلے جانا جو ہے یہ تصور ہوتا ہے کہ یار یہ بس اب نہیں, ایسا نہیں. ہاں جی, ایسا نہیں. 5 to 10% چانسز ہیں. وہ اللہ تعالیٰ کے اپنے پروٹیکشن کے نظام ہے. ٹھیک ہے. آپ دیکھیں کہ ایک بندہ ہے, اس کو سر پہ چوٹ لگے گی نا, تو وہ آپ نے سنا ہوگا جی کہ سر پہ چوٹ لگی اور اس کو یاد ہی نہیں ہوا کہ سر پہ چوٹ لگی تھی. وہ کہے کہ مجھے تو پتہ نہیں کیا ہوا. وہ اس لیے کہ اللہ تعالیٰ نے نظام ایسا بنا رکھا ہے کہ سر پہ چوٹ جب ایک لمٹ سے زیادہ لگتی ہے تو آپ بے ہوش ہو جاتے ہیں, یو لوز کانشیسنیس ایک لمحے کے لیے. آپ کی آنکھ کھلتی, آپ ہاسپٹل پڑے ہوتے, بالکل ٹھیک باتیں کر رہے, تو آپ پوچھتے کیا ہوا کیا ہوا کیا ہوا. یہ کنکشن امپیکٹ ہوتا ہے برین کا, ایک لمحے کے لیے برین کی ایکٹیویٹی رک جاتی ہے. ایک دوسرا یہ کہ اگر کومے میں بھی ہے, جس کو عام زبان میں کوما کہتے ہیں, لیکن سائنٹیفک زبان میں کوما کی اپنی ایک ڈیفینیشن ہے. مطلب یہ کہ بے ہوش ہے, بظاہر بے ہوش. ہاں جی, بے ہوش ہے. تو بے ہوش ہونا کوئی اتنی بڑی وہ نہیں, علامت نہیں ہے کہ جی کہ خدا نہ خا سکے, نہیں. کومے سے بھی مریض آ جاتے ہیں. ٹھیک ہے نا. ایک کانشیس لیول کا ایک سکورنگ سسٹم ہوتا ہے جسے ہم جی سی ایس کہتے ہیں. ایک نارمل انسان کا, جیسے آپ کا میرا جی سی ایس 15 ہے,
अगर इसके हाफ से कम GCS हो, यानी कि 7 से कम है या 8 से कम है, तो फिर हम कहते हैं पेशेंट कोमे में है। ठीक है, और 3 से कम मुमकिन नहीं होता। ठीक है, तो इसके ग्रेड्स होते हैं, उसके बेसिस पे हम देखते हैं कि कौन सा ग्रेड चल रहा है, उसकी फिर अपने अपने मेरिट्स होते हैं कि इसमें कितनी बेहतरी होगी, इसमें बेहतरी होगी तो हो सकता है कोई ना कोई डेफिसिट, डे बाय डे इम्प्रूवमेंट उसकी मतलब जी बिल्कुल बिल्कुल, मतलब अच्छे खासे अच्छे प्रॉस्पेक्ट्स होते हैं अगर टाइमली पेशेंट एक ऐसे केयर फैसिलिटी में पहुंच जाए जहां ये सारी ट्रीटमेंट फैसिलिटीज़ हैं, CT स्कैन है, ICU है, न्यूरो सर्जन है, तो चांसेस ऑफ सर्वाइवल है, बड़े रिमार्केबल चांसेस है सर्वाइवल। बिल्कुल ठीक। ये तो हादसाती बात होगी। दूसरा, अमूमन सुनते आए हैं या मतलब पता चलता है CT स्कैन से भी कि रसोली होती है दिमाग में, उसका ऑपरेशन बड़ा कॉम्प्लिकेटेड सा होता है और बाज़ केसेस ऐसे देखे हैं जब उन्होंने उसको छेड़ा है तो फिर गड़बड़ होगी। तो क्या काबिल इलाज है, काबिल ऑपरेशन है वो सारा? जी हाँ, देखिए ब्रेन के बारे में कितने फीसद उसकी मतलब कामयाबी के चांसेस होते हैं? जी देखिए, ब्रेन के बारे में इस तरह की क्या सराइयाँ और लोगों ने बना रखी होती हैं ये कि जो रसोली है तो बस ख़त्म, और ये ऐसा नहीं है। ब्रेन के अंदर रसोली का कॉन्सेप्ट बड़ा डिफरेंट है। रसोली कहते हैं कोई भी ग्रोथ, कोई भी चीज़ जो वहाँ पे होनी नहीं चाहिए थी वो बन गई है, एक्स्ट्रा चीज़ बन गई है वहाँ पे। तो ब्रेन का एक एक सेल बड़ा इंपॉर्टेंट है, वो कुछ ना कुछ कंट्रोल कर रहा होता है, कुछ ना कुछ बॉडी का। तो रसोली जब बनती है दिमाग के अंदर तो दिमाग के किसी हिस्से को दबा देती है। ठीक है, मसलन एक अपनी जगह बनानी है ना, जिसने जगह बनानी है, उससे प्रेशर, तो अगर एक ऐसे हिस्से में बन गई है जो हाथ को कंट्रोल करता है तो हाथ काम छोड़ देगा, जो टांग को कंट्रोल करता है टांग छोड़ दी, जो बोलने से ताल्लुक रखता है रसोली की वजह से बोलेगा नहीं। लेकिन जब वो रसोलियाँ अब आके टाइप्स होती हैं, ठीक है, मैं इसमें बहुत स्टडीज है, साइंटिफिक वॉल्यूम, तो मोटी बात ही कर सकते हैं। मैं एक जनरल सी बात बता रहा हूँ, एक आम सी रसोली होती है, एक कैंसर होता है। ठीक है, अगर आम सी रसोली है, दिमाग के सरफेस पे पड़ी हुई है, उससे कोई पैराप्लीजिया हो गया, हेमीप्लीजिया हो गया, बोल नहीं रहा, आप रसोली निकाल दें, मोर देन 90% चांस ये होता है कि पेशेंट ठीक हो जाता है। ठीक है, और बड़ी सेफ सर्जरीज है, डिपेंड करता है कि आपने कितनी की हुई है, कितनी हिफाजत से कर सकते हैं, तो उसके बड़े अच्छे रिजल्ट्स हैं। हाँ, अगर कैंसर है तो कैंसर है नहीं, उसका तो पूरी दुनिया में कोई हल नहीं है। दिमाग का कैंसर है तो उसका भी हल नहीं है, जिस समय लिवर का कैंसर है तो उसका भी कोई हल नहीं है। लेकिन रसोली जो है कहीं ऐसी पड़ी है जो खतरनाक नहीं है और सर्जरी से आराम से निकाली जा सकती है, तो इट्स अ वेरी कॉमन थिंग कि जो हम ऑपरेशन करते रहते हैं और बड़े अच्छे रिजल्ट्स। ठीक, हम कमर दर्द की तरफ, बड़ा आम है लोगों को। मैंने आज यहाँ के जो न्यूरो सर्जन हैं उनसे भी मैंने थोड़ी सी गपशप की इस मामले में भी। दो चीज़ें यही कि हेड इंजरी की वजह से लोग ज़्यादा डैमेज होके आते हैं या कमर दर्द की ज़्यादा लोगों को शिकायत होती है। कोई लाइफस्टाइल की वजह से होता है, मरूसियत है, या फिर किसी और बीमारी का ये इफेक्ट होता है? जी बिल्कुल, ये सारे के सारे फैक्टर्स हैं। ठीक, सारे के सारे फैक्टर्स। देखिए, कंजेंटल भी हो सकता है, पैदाइशी भी हो सकता है। ठीक है, पैदाइशी कोई बीमारी थी, बनाने वाले ने स्पाइन से ही बनाई नहीं, कोई ना कोई नुक्स रह गया, मोरे ठीक नहीं बने, कमज़ोर बने, एक फैमिली की हिस्ट्री चल रही है, कुछ बहुत शॉर्ट स्टेचर होते हैं लोग, ठीक है, उनकी कमर वैसी ठीक नहीं होती, तो उसकी वजह से भी हो सकता है। दूसरा एक्वायर्ड हो सकते हैं, बैठने का पोस्चर गलत है। ठीक है जी, कोई नेचर ऑफ जॉब ऐसी है, कोई काम ऐसे करते हैं कि जिसकी वजह से ये हो सकता है। भी बताइए थोड़ा सा, साथ साथ एहतियात मतलब लोग किस तरह कर सकते हैं? जी, मैं आता हूँ उसकी तरफ। और उसके अलावा ये है कि जो अंदर बनावट के डिफेक्ट है, जो कॉमन चीज़ है जिसकी तरफ मैं आना चाह रहा हूँ, आपका सवाल बड़ा इंपॉर्टेंट है क्योंकि ये बड़ी ही कॉमन बीमारी है हमारे यहाँ कि ये मोहरे हैं कमर के अंदर जिसपे सारी हमारी बॉडी की जिसामत खड़ी हुई है, एक पिलर है सारे के सारे। इन मोहरों के बीच में से हैं ये टोटल? जी, ये देखें 7 इधर पड़े हुए हैं, 12 छाती के अंदर है, 5 नीचे हैं। ठीक है, तो ये सारे के मोहरे हैं। ये मोहरों के बीच में हराम मगज जा रहा है, स्पाइनल कॉर्ड जिसको कहते हैं, जहाँ से सारी नर्व निकलती है, बाजू में आती है। तो मोहरे हड्डी की तरह, एक हड्डी के बने हुए एक ब्लॉक्स होते हैं, इनके दरमियान में एक चीज़ होती है, उसको डिस्क कहते हैं। सॉरी, ये डिस्क ऐसी है जैसे गाड़ी का शॉक एब्जॉर्बर होता है। ठीक, ये इसलिए कुदरत ने बना रखा है ताकि उठते बैठते जंप लगाते हुए हड्डियां टकराएं। ये एक शॉक कुशन है दरमियान, कुशन है एग्जैक्टली। जिस तरह गाड़ी का शॉक एब्जॉर्बर लीक करता नहीं, ये भी लीक कर जाता। ठीक, तो वो वाला पार्ट में ज़्यादा करेगा जो ज़्यादा मोबाइल है, यानी गर्दन में ज़्यादा करेगा या कमर में, छाती में, मोहरों के बीच में नहीं होती है। ठीक है,
तो अक्सर आपने सुना होगा जी कि कमर में दर्द है, टांग में जा रहा है, रग निसा इसको कहेंगे जी, दर्द है और जा रहा है, टांग सुन हो रही है, पाँव लटक गया है, यूरिन रुक गया है, छोटे बड़े पेशाब के मसाइल बन गए, ये अलामत बहुत कॉमन है हमारे यहाँ। ठीक है, इसका मतलब ये भी है एज से इफेक्ट, जी एज से भी हो सकता है, आपकी नेचर ऑफ जॉब से भी हो सकता है, कोई बहुत ज़्यादा एग्जर्ट करते हैं आप, कोई पेशेंट एग्जर्ट करता है कि उसका नेचर ऑफ जॉब ऐसी है कि जी कोई स्पोर्ट्समैन है या किस तरह के हैं, तो उनमें कॉमन होती है, या कोई एथलीट है या कोई रेसलर है या वजनी चीज उठाने से मतलब या फॉर दैट मैटर हर बंदा ऐसे नहीं होता, लेकिन ये बीमारी बहुत कॉमन है जी। तो वो डिस्क लीक कर जाती है। अब बनाने वाले ने बनाया ऐसे है कि जब ये लीक करती है, उसको गूदा निकलता है, तो आगे जो नाड़ निकल रही होती है उसको प्रेशर डाल देती है, और वो टांग में दर्द है, बंदा ना खड़ा हो सकता है ना बेंड हो सकता है। इसे जो लीकेज वाली चीज होती है वो आगे आ जाती है, वो गूदा बाहर निकल आता है, उसे हम डिस्क कहते हैं जी, कि डिस्क प्रोलैप्स कर गई। इससे साइंटिफिक लैंग्वेज में शैटिका कहते हैं जी। शैटिक एक नर्व होती है, शटीका लोग बोलते हैं, हाँ जी, दर्द, हाँ जी, रग निसा भी कहते हैं, अर्क निसा भी इसको लोग बोलते हैं, और इंगड़वा भी बोलते हैं, बहुत सारे नाम हैं जी इसके। अब इसके बारे में बड़ी खबरें, गलत डिसइंफॉर्मेशन फैली हुई है, क्योंकि बीमारी बहुत पुरानी है, जब से इंसान खड़ा हुआ है ना, ये चौपायों में नहीं होता, इंसानों में होता है, क्योंकि वजन नहीं हो रहा है। तो जब से इंसान खड़ा हुआ तब से ये तकलीफें हैं। तो इसके ऊपर लोगों ने बहुत काम भी किए हुए हैं और बड़ी गलत खबरें भी फैली हुई हैं जी, कि ऑपरेशन कभी ना कराएं, पाज हो जाएंगे, इसके नज़दीक, हाँ जी, इसके नज़दीक ना जाइए, कोई ट्रैक्शन लगाता है, कोई बंधन देता है, कोई डाब लगाता है, कोई तरह तरह के हैं, वो दाब वाले भी तो है ना, गिलास रख के जी, गिलास रख के करते हैं, कोई डंडे मारते हैं, ठीक है। तो ये था, सदियों से ये चल रहा है सिलसिला, लेकिन ये सारे के सारे प्रोसीजर नॉन साइंटिफिक है। ठीक है, अब चीज़ें बहुत एडवांस हो गई हैं, देखें ना जी, ज़माना वो आ गया है कि जी हम मार्स पे जाने की तैयारियां कर रहे हैं, तो ये तो पाकिस्तान में फिर, हाँ ठीक है, तो इसकी जी वैसे ही हज़ारों साल पीछे, लेकिन इतना भी पीछे नहीं है कि वो फैसिलिटी जो गोरा आज बना रहा है ना, तो अगले दिन, आज IT के रेवोल्यूशन का ज़माना है, अगले दिन नेट पे यहाँ पे पहुँची होती है। तो एक डायग्नोस्टिक टेस्ट है, उसको MRI कहते हैं जी। इस तरह का अगर दर्द है, ठीक नहीं हो रहा, मेडिसिन एहतियातें आपने बरत ली हैं जी, तो फिर एक टेस्ट कराया जाता है, उसको MRI कहते हैं। MRI जब कराते हैं तो वो एक एक चीज़ बता देती है जी, कि हड्डियाँ कैसी हैं आपकी, डिस्क निकली हुई है तो कितनी ज़्यादा निकली हुई है, कौन सी नर्व पे दबाव डल रहा है, कितना ज़्यादा दबाव डल रहा है, क्या वो दवाइयों से ठीक हो जाएगी, क्या कोई फिजियोथेरेपी कराएंगे उससे ठीक हो जाएगी, क्या बेड रेस्ट आराम करने से ठीक होगी या नहीं ठीक होगी, हमें सर्जरी करनी पड़ेगी। तो उसके पूरे साइंटिफिक मेरिट्स हैं कि इस केस में सर्जरी करें, इस केस में ना सर्जरी करें। और जनरली लोगों को इस चीज़ का आइडिया नहीं है कि 75% लोग जो होते हैं ना शैटिका के, ये एहतियात से मेडिसिन से ठीक हो जाते हैं। ठीक है, 75%। पहला चांस तो यही लेना जी चाहिए। जी बिल्कुल, एहतियात करें, कोई एक्सर्शन ज़्यादा ना करिए, कोई झुके ना, कोई लंबी ट्रैवलिंग ना करें, लंबी ड्राइविंग ना करें, कम बैठें एक जगह पे, और पेन किलर किसी हद तक कुछ ना कुछ खा लिए जाए और फिजियोथेरेपी करा ली जाए, तो 75%। हाँ, अगर पेन बहुत ज़्यादा इंटॉलरेबल है, एक्सक्रूशिएटिंग पेन है, आपकी नेचर ऑफ जॉब इफेक्ट हो रही है, क्वालिटी ऑफ लाइफ इफेक्ट हो रही है, यूरिन के सिम्टम्स आ रहे हैं, खुदा न खासा स्टूल नहीं आ रहा, या पाँव सुन हो गया या लटक गया, फिर दैट बिकम्स एन इमरजेंसी। फिजियोथेरेपी कितनी इफेक्टिव है इसमें? जी, फिजियोथेरेपी भी है, बिल्कुल, फिजियोथेरेपी का बड़ा इंपॉर्टेंट रोल है। डॉक्टर साहब, ये बात आपकी दुरुस्त है कि हम एक तो साइंस के एतबार से हम पीछे हैं, टेक्नोलॉजी के एतबार से पीछे हैं, लेकिन हमारी ऑब्जर्वेशन जो है, बड़े साल से हम फील्ड का वर्क कर रहे हैं, पैसा भी बहुत बड़ा फैक्टर है। लोगों के पास पैसा नहीं है। लोग समझते हैं कि अगर हम इसके ऑपरेशन की तरफ जाएंगे तो 10-15 लाख हमारा आराम से लगेगा, इसीलिए लोग दूसरे ऑप्शन को इस्तेमाल करते हैं। पीरों फकीरों के पास दुआ के लिए जाना चाहिए, लेकिन ये जो आप कह रहे हैं दाब लगाते हैं, फलां करते हैं, फिर लोग उनका आसरा ढूंढते हैं। ठीक है, कितना की खर्च है इस पे, लोगों को थोड़ा सा कोई होप दे सकते हैं आप? नहीं, मेरे तो ख्याल में एग्जैजरेशन ज़्यादा है इसमें जी। अगर मेरिट को देखा जाए और थोड़ा सा अपने
जो एथिक्स होते हैं, मेडिकल एथिक्स का बड़ा रोल है ना जी मेडिकल। मैं अकेला बैठा डॉक्टर हूँ, अकेला यहाँ न्यूरो सर्जन बैठ रहा हूँ, 10 की जगह 1000 चार्ज करूँ, अल्लाह जानता है, लेकिन एथिक्स हैं जो हमें पढ़ाए जाते हैं, नहीं यार ये चीज़ जो है ये इतना होना चाहिए, इससे ज़्यादा नहीं होना चाहिए, इट्स बियॉन्ड इट। अगर एथिक्स का ख्याल रखा जाए जो कि बड़ा इंपॉर्टेंट कंपोनेंट है हमारा, तो एक डिस्क सर्जरी पे 1.5 से 2 लाख से ज़्यादा खर्चा नहीं आता। अच्छा जी, लाहौर जैसे कितने फीसद कामयाबी के चांसेस हैं? ये जो डर है लोगों के जहनों में, इसको निकालिए थोड़ा सा। जी बिल्कुल। अगर सर्जरी की इंडिकेशन है, सर्जरी होनी बनती है और पेशेंट टाइम पे आ गया है और उसकी कोई कमज़ोरी नहीं आई नीचे, यानी कि टांग कमज़ोर नहीं हुई, पाँव नहीं लटका हुआ, यूरिन का कंट्रोल ठीक है, सब कुछ ठीक है, तो इफ़ नॉट 100% मोर देन 95% रिकवरी है। अच्छा सर, लेज़र ट्रीटमेंट भी होता है इसमें? देखें, ये भी बड़ा ही गलत एक डिस इन्फॉर्मेशन फैला दी गई है कि जी लेज़र सर्जरी करा लें। लेज़र सर्जरी एज सच कोई स्पाइन के अंदर एग्जिस्ट करती ही नहीं है। ठीक है। आजकल मॉडर्न ज़माना है ना, पहले ज़माने में ये सर्जरियाँ कमर की करती थी तो इतने बड़े बड़े कट होते थे, 6-6 इंच के 8-8 इंच। अब आ गई माइक्रोस्कोपिक एंडोस्कोपिक सर्जरीज, पिन होल सर्जरीज होती हैं, छोटी सी, इतना सा कट लगा है, हार्डली 1 सेंटीमीटर का, आप अंदर जी कैमरे के साथ अंदर चले, सामने आपकी एलईडी लगी हुई है, एक एक चीज दिख रही है, उसमें मॉनिटर करते हैं, आपकी रेजोल्यूशन भी बड़ी अच्छी है, डेफिनेशन भी बड़ी अच्छी है, बात है जो जगह होती है वहीं पे पिन करते हैं जाके, और आपको एक चीज़ एनाटमी दिखाई दे रही होती है। आप सर्जरी करते हैं, वो जो डिस्क मटेरियल है उसको निकाल देते हैं, एंड दी सेम इवनिंग अगर आपने सर्जरी सुबह की है, शाम को मरीज चल फिर रहा होता है पेन फ्री। इस हद तक एडवांसमेंट हो गई। बिल्कुल ठीक, बिल्कुल ठीक। ये जो गर्दन का मामला होता है, आपने कहा ना कि यहाँ पे 7 है गालबन, आपने बताया। जी 7 मारे। ठीक, मोबाइल इस पे होता है, मोबाइल के असरात हैं इसमें? क्यों नहीं, बिल्कुल है। पॉस्चर, देखिए पॉस्चर जो है ना, वो बैठने का मोबाइल जो जिस तरह आजकल यूज़ हो रहा है, बड़ा इंपॉर्टेंट सवाल है आपका कि आजकल हर बच्चे हर बड़े ने मोबाइल पकड़ा हुआ है, बैठे हैं काउच पे और जो लगे हैं घंटों घंटों, और पढ़ाई भी, पढ़ने के अंदाज भी बदल गए हैं। अब किताबें चली गई, बच्चे सारा मोबाइल पे पढ़ रहे होते हैं, पूरा का पूरा, बड़ी बड़ी हर चीज़ मोबाइल पे आ रही, तो घंटों घंटों जब बैठे रहेंगे तो वो फिर पॉस्चर रह नहीं सकता, जो कि रिकमेंडेड होता है, जो कि फिजियोलॉजिकल होता है। तो किसी एक साइड पे मसल ज़्यादा पुल हो जाएंगे, किसी एक साइड पे कम हो जाएंगे, तो फिर क्या होगा कि वो आपकी जो बैलेंस है बॉडी का नहीं रहता, फिर जो नाड़ें निकल रही होती हैं उसमें ट्रैक्शन पड़ती है, फिर वो ये गर्दन के दर्द, कंधे में दर्द, बाजू में दर्द, उंगलियों का सोना, ये मसाइल हो सकते हैं। सर ये भी तो असर है कि बड़े कद वाले को, लंबे कद वाले को शायद कमर दर्द के ज़्यादा मसाइल होते हैं, ऐसी है आपकी ऑब्जर्वेशन या कोई साइंस? साइंटिफिक तो कोई ऐसी रीज़न नहीं बनती, बल्कि मेरा तो ये ख्याल है कि जो शॉर्ट स्टेचर वाले होते हैं ना, किताबें हमारी कहती हैं, उनमें बैक के इश्यूज़ ज़्यादा होते हैं। वजह ये होती है कि जितनी स्पेस ज़्यादा होगी उतनी नर्व्स को स्पेस ज़्यादा मिलेगी, जितनी स्पेस कम होगी उतनी नर्व्स को, हाँ, तो उसमें जो शॉर्ट स्टेचर वाले होते हैं उनमें कमर के दर्द, टांगों के दर्द ज़्यादा हुआ करते हैं। ठीक है। लॉन्ग वाले के मसाइल हो सकते हैं, क्यों नहीं हो सकते जी अपने, लेकिन कमर के दर्द खास तौर पे शॉर्ट स्टेचर वालों में ज़्यादा। दुनिया के मुकाबले में हम कहाँ खड़े हैं इस मामले में? दुनिया हमसे कितनी आगे है इसमें? देखिए बस लकीली, इससे भी जदीद मैं बताता हूँ, लकीली शायद लोग ये ना माने मेरी बात को, लेकिन इस इंटरनेट की रेवोल्यूशन ने और आईटी टेक्नोलॉजी की रेवोल्यूशन ने हम जैसे नालायक लोगों को भी इस काबिल बना दिए, इस काबिल बना दिए कि हम किसी से भी इक्वेट कर सकते हैं। ठीक है, किसी से भी इक्वेट कर सकते हैं। आपको शायद नॉलेज में हो ये बात कि हमारे जितने पाकिस्तानी जो मिडल ईस्ट में रह रहे हैं, जो लंदन में रह रहे हैं, जो कनाडा में रह रहे हैं और बड़ी क्वालिटी लिविंग गुजार रहे हैं, जब वो इन तकलीफ़ों का जो उन्होंने होता है ना, ये तो गुजरते हैं, कमर के दर्द, शैट का ये वो, तो वहाँ तो हेल्थ केयर फैसिलिटी इतनी नहीं है जितनी पाकिस्तान में अवेलेबल है। वहाँ तो एक्सेस ही नहीं है, वहाँ तो पेन किलर देते हैं और बंदा तड़प रहा होता, कहते हैं 6 महीने बाद आए। बात बिल्कुल ठीक है। हमारे अपने कुछ रिलेटिव है, वो बेचारे वहाँ से यहाँ, जी एग्जैक्टली, जी वो लोग वहाँ से यहाँ पे सहूलियात है, वहाँ पे यहाँ पे आप प्रोफेसर ऑफ न्यूरो सर्जरी को 2000 रुपये दें और जाके जग दिखा दें, वहाँ आपको 1.5 साल बाद या साल बाद बारी आएगी। ठीक है, सबसे बड़ी बात ये है। दूसरा ये है कि वो सारी टेक्निक्स, जितनी भी मॉडर्न टेक्निक्स हैं, वो सारी की सारी हम इस्तेमाल कर रहे हैं यहाँ पे। सिर्फ ये डिपेंड करता है कि आपके पास वो गैजेटरी है कि नहीं, वो इक्विपमेंट है कि नहीं। इक्विपमेंट कॉस्टली होता है, एक इंडिविजुअल मैं ख़रीदना चाहूँ तो शायद वो नहीं कर सकूँगा, ये इंस्टीट्यूशंस ख़रीदते हैं।
تو گورنمنٹ کے بڑے بڑے جتنے بھی ہاسپٹل ہیں پرائیویٹ سیکٹر کے بھی وہاں وہ سارے کے سارے فیسلٹیز ہیں اور وہ سارے کے سارے پروسیجر یہاں پہ ہو رہے ہیں جو کو آپ سوچ سکتے ہیں کہ امریکہ میں ہو رہے ہوں گے فلاں سب کچھ ہو رہا ہے. اچھا سر شیٹیکا جو آپ نے بتایا ہے یہ بڑا عام سا درد ہے بہت سے لوگوں کو ہوتا ہے اور یہ اسی طرح جیسے اوپر سے نیچے تک ٹانگوں میں چلا جاتا ہے. اس کے لیے بھی آپریشن کی ضرورت ہوتی ہے کوئی کہہ لیں آپ وین دب رہی ہے کوئی اس طرح جی ایگزیکٹلی جی بالکل ہے. آپ نے تو بتایا نا گودا آگے جی شیٹیکا کا مطلب یہ ہوتا ہے کہ جی شیٹک ایک نرو ہے نرووں کے نامز ہوتے ہیں ان میں سے ایک نرو جو ٹانگ میں جاتی ہے مین نرو جس کی وجہ سے آپ چلتے پھرتے ہیں اس کے نرو شیٹک نرو ہے. وہ جب دب جائے اس کے 3-4 روٹس ہوتے ہیں تاریں ہوتی ہیں 4 تاریں اکٹھی ہو کے ایک نرو بن جاتی ہیں. ان میں سے کوئی ایک تار دب جائے ایک ناڑ کی برانچ دب جائے تو وہ پوری کی پوری اس میں در جائے گا. تو پہلے تو کوشش یہی ہوتی ہے میں نے کہا نہیں جی کہ میڈیسن دے کنزرویٹو ٹریٹمنٹ ہم اس کو کہتے ہیں کہ جی اس کو دوائیوں سے روکا جائے احتیاط برتی جائے پیشنٹ کو ساری کاؤنسلنگ کی جائے کہ یہ کرے یا نہ کرے یہ ڈوز ہے یہ ڈونٹس ہیں ڈوز ہیں یہ کرے یا نہ کرے اور فزیوتھیراپی ریکمینڈ کر دی جائے. اگر یہ ساری چیزیں کام نہ کریں اور فیل ہو جائے اور پین پرسسٹ کر رہا ہے تو سرجری از دی آنسر. سرجری کے بڑے بہترین رزلٹس اور بڑی کامن سرجری ہے جو نیورو سرجن جو ایک کام کر رہے ہیں. کتنا خرچ آتا ہے جو اینڈوسکوپک بات کر رہے تھے نا جو اسٹیٹ آف دی آرٹ سرجری ہے وہ کی جائے تو 3-3.5 لاکھ روپے میں سارا کچھ ہو جاتا ہے. اور مائکروسکوپک سرجری ہے وہ بھی چھوٹا سا کٹ ہوتا ہے وہ کی جائے تو 1.5 سے 2 لاکھ 1.5 سے 2 لاکھ کے اندر سارا. بالکل ٹھیک. سر درد کی بیماری جو ہے نا سر بڑی عام ہے لیکن کہتے ہیں کہ یہ براہ راست کوئی بیماری نہیں ہے کسی اور بیماری کا افیکٹ آ رہا ہوتا ہے اس کے. بالکل ٹھیک ہے یہ آپ نے بڑی صحیح بات کی. جی بڑے کم لوگوں کو اس چیز کا آئیڈیا ہے. سر درد بیماری نہیں ہے سمٹم ہے. ٹھیک ایک سمٹم ہے جس طرح بخار ایک سمٹم ہے. ٹھیک اس کے پیچھے ملیریا ہو سکتا ہے ٹائیفائڈ ہو سکتا ہے ڈینگی ہو سکتا ہے نمونیا ہو سکتا ہے بخار سمٹم انفیکشن ہو سکتا ہے کچھ بھی ہو سکتا ہے. بالکل ٹھیک ہے. آپ ہیڈ ایک اسی طرح ایک سمٹم ہے. ٹھیک اندر کیا چل رہا ہے وہ ہم نے ہیڈ ایکس والے سے پوچھ کے کچھ اپنے سوالوں جواب کے دینے ہوتے ہیں کرنے ہوتے ہیں اور ہم اس کو پھر ایک کھینچ کے لے جاتے ہیں کہ اس کو یہ. تو ہیڈ ایکس کی بہت ساری ٹائپس ہیں وہ ہم پیشنٹ سے اگلوا لیتے ہیں کہ یہ میگرین ہے نان میگرین ہے کوئی ٹینشن ہیڈ ایک ہے. یہ بہت ضروری چیپٹر ہے سر پلیز کائنڈلی کیری آن کیجیے. جی کوئی میگرین ہے کوئی ٹینشن کا ہیڈ ایک ہے کوئی کسی اور وجہ سے ہو گیا انفیکشن کی وجہ سے ہو گیا ہے کوئی رسولی کی وجہ سے ہو رہا ہے وہ ہر ایک کی اپنی خاص قسم کی فیچرز ہوتے ہیں. جی اور وہ جب ہم مریض سے پوچھتے ہیں اور ہمیں پھر آئیڈیا ہو جاتا ہے کہ کیا کیا نہیں ہے تو اس کی بیسس پہ پھر ہم ٹریٹمنٹ پروٹوکول چل پڑتا ہے. میگرین کا تھوڑا سا اس پہ وضاحت کیجیے لوگوں کے لیے کتنا آسان ہے اس کو کنٹرول کرنا کیونکہ جن لوگوں کو ہوتی ہے وہ بیچارے مستقل جو ہے کسی بھی وجہ سے ان کو کوئی ٹینشن ہوئی یا کچھ بھی ہوا تو وہ میگرین کی طرف چلے جاتے ہیں. جی یہ بڑی عام بیماری ہے. دیکھیں آدھے سر کا درد ایک زمانے میں اس کو کہتے تھے لیکن ایکسکلوسیولی کوئی آدھے سر کا درد لازمی نہیں ہے ایک سائڈ پہ ہو سکتا ہے. جی اکثر ایک ہی سائڈ پہ ہوتا ہے لیکن ایک چھوٹی سی جگہ ایک چھوٹی سی جگہ پہ ہو سکتا ہے دونوں سائڈوں پہ بھی ہو سکتا ہے پیچھے والی سائڈ پہ بھی ہو سکتا ہے. ٹھیک اس کو میگرین ایک کامن میگرین کہتے ہیں ایک کلاسیکل میگرین کہتے ہیں. میگرین کیوں ہوتا ہے جی کہ یہ ایک خون کی شریانوں کا درد ہے. ٹھیک جی خون کی جو شریانے ہیں جو اندر جن کے اندر رگیں ہیں جن کے اندر خون گردش کر رہا ہے اس کے ڈائنامکس کی میں گڑبڑ ہو رہی ہوتی ہے. اور اس درد کی کریکٹرسٹکس یہ ہیں کہ یہ آپ کو فیل ہوتا ہے جیسے اندر کوئی پلسیٹ کر رہی ہے کوئی چیز تھرب کر رہی ہے ایسے جیسے کہ ایک بلڈ فلو کی کر رہی ہے. اور اس کی شدت بہت ہوتی ہے بڑا شدید درد ہوتا ہے انٹرمیٹنٹ ہوتا ہے بیچ میں ٹھیک ہو جاتا ہے پھر بہتری آ جاتی ہے لیکن بعض کا کمپلیٹلی ٹھیک بھی نہیں ہوتا. اور اس کی شدت بعض کا اتنی ہوتی ہے لوگ لٹرلی ٹکرے مار رہے ہوتے ہیں دوائیوں کے ساتھ. ٹھیک ہے یہ میگرین ہے. کامن میگرین بہت کامن ہے اس لیے اس کو کامن میگرین کہتے ہیں. ایک کلاسیکل میگرین بھی ہوتا ہے جس میں بعض کا آپ کو نظر کے آگے بھی تارے دکھائی دیتے ہیں کوئی سرکل دکھائی دیتے ہیں بعض اوقات آپ کو کچھ عجیب سے سنگھائی دیتا ہے اس طرح سے تو اسے ہم کلاسیکل میگرین کہتے ہیں. تو یہ قابل علاج ہے. اکثر لوگ اس کے بارے میں پرانی بھی ہو جتنی بھی پرانی ہو. ٹھیک ہے جی بالکل. اچھا اس میں عام ڈاکٹر سے رجوع کریں یا نیورو سرجن سے یا نیورو فزیشین سے جی پرائمریلی تو یہ سبجیکٹ فیلڈ نیورو فزیشین کا ہے. ٹھیک ہے
न्यूरो फिजिशियन का। लेकिन कुछ चीज़ होती है ना, जैसे हम कहते हैं कॉमन ब्रेड है जी, तो ये न्यूरो फिजिशियन की और न्यूरो सर्जन की एक कॉमन ब्रेड भी है, और मेडिकल स्पेशलिस्ट भी इसको ट्रीट कर रहे होते हैं। इसका अपना एक ट्रीटमेंट प्रोटोकॉल है, वो हम देते हैं मेडिसिन से ठीक बिल्कुल होता है, ठीक। कोई सर्जरी की जरूरत सर नहीं। पट्ठों के का खिंचाव जो है, इस हवाले से भी हम चाहेंगे, ये भी उम्र से मशरूत है या इसकी कुछ और वजूहात होती हैं, कैसे बचा जा सकता है? जी, पट्ठों के खिंचाव की एक बहुत बड़ी रीज़न हमारी रोज़मर्रा के मामलात है, जो कॉमन चीज़ है। अगर चोट को निकाल दिया जाए, ट्रॉमा को निकाल दिया जाए, तो बहुत बड़ा रोल आपकी साइकोलॉजी का, आपके इन्वायरमेंट का है कि आप कितने कूल हैं, कंपोज्ड हैं या कितने टेंस हैं। ठीक। अगर आपका स्लीप पैटर्न ठीक नहीं है, आपकी नेचर ऑफ जॉब ठीक नहीं है, फटीगेबिलिटी बहुत ज़्यादा है, थकावट बहुत ज़्यादा है, और वैसे ही किसी परेशानी का शिकार है, डिप्रेशन, एंग्जाइटी वगैरह का, एप्रीहेंशंस का शिकार है, तो नॉर्मली जिस्म में तनाव रहता है। ये खास तौर पे कंधे और पीछे, ये गर्दन के पीछे जी, नेप ऑफ नेक वगैरह में ये मसल सारे ट्रैक्शन में आ जाते हैं, पुल हो जाते हैं, तनाव रहता है। और अक्सर लोग वो भी आपके साथ साथ वो भी टेंस होते हैं, समझ ले। जी बिल्कुल बिल्कुल। तो ये एज के साथ करते हैं वो भी। जी बिल्कुल, एज के साथ भी हो सकता है, बिल्कुल। आपकी पर्सनैलिटी से भी रिलेटेड है, आपकी जॉब से भी रिलेटेड है, आपके डोमेस्टिक हालात से भी रिलेटेड है, घर के कैसे हालात हैं, तो बहुत सारे फैक्टर हैं इसके अंदर। शुगर? जी बिल्कुल, क्यों नहीं। शुगर कितना इफेक्ट करते हैं इन सारी चीज़ों पे? देखिए जी, शुगर तो मदर ऑफ ऑल इलनेसेस है, इसके बारे में कहा, साइलेंट किलर है, हर चीज़ को मल्टीप्लाई कर देना साहब। ठीक। आपको कोई बीमारी है और शायद डायबिटीज़ आ गई है ना, तो उसको 2 या 3 से मल्टीप्लाई करते हैं। जितना एज होगी उतनी देर बढ़ती उसके हिसाब से, तो शुगर तो एक मदर है ना जी। सही। सर हराम मगज़, ये आपने कहा जी सारा मेन मतलब मामला होता है, इसके अंदर भी पेचीदगियाँ आती हैं, इसका ऑपरेशन भी कहते हैं बड़ा सेंसिटिव है। जी, हराम मगज़ की जब आप बात करते हैं ना, तो ये ब्रेन की कंटिन्यूएशन है, ब्रेन है और पीछे स्पाइनल कॉर्ड है। ठीक है, ये भी ब्रेन ही है, ठीक है, ये भी ब्रेन की एक नीचे टेल है, बिल्कुल। सारे सिग्नल सारे ऊपर नीचे बॉडी की सारी इसमें से जा रही हैं। वही पेचीदगियाँ होती हैं जो ब्रेन के अंदर होती हैं, क्योंकि ब्रेन है ये सारे का सारा। इसकी रसोलियाँ भी होती हैं, इसके अंदर भी होती हैं, इसकी झिल्ली में भी होती हैं, बाहर भी होती हैं, हड्डियों में भी होती हैं जो इस पर दबाव डालती है, और इसके इन्फेक्शन भी होते हैं, इसमें खून की शरीयानों के भी मामलात होते हैं, इसमें हेमरेजेस भी हो जाते हैं। तो सारी की सारी बीमारियां जो ब्रेन के अंदर है इसके अंदर पाई जाती हैं। तो सर्जरीज करते हैं, जो बाहर की रसोली होती हैं, जो झिल्ली में पड़ी होती हैं, जो हराम मगज़ को दबाव डाल रही होती हैं, उनके रिजल्ट्स बड़े अच्छे हैं। और वो रसोलियाँ जो हराम मगज़ के अंदर से निकल रही होती हैं, उनमें भी हम सर्जरी करते हैं, बट उनके रिजल्ट्स इतने अच्छे प्रॉमिसिंग। हेमरेज जो है इससे कैसे लोग मतलब ये भी तनाव की वजह से होता है ज़्यादा, या ब्लड प्रेशर बढ़ने की वजह से, या इस तरह का कोई, इससे कैसे बचा जा सकता है? ब्रेन हेमरेज एक ये भी बड़ा इंपॉर्टेंट सवाल है आपका। ये एक बहुत बड़ी एंटिटी है ब्रेन हेमरेज जो है। ये डिपेंड करता है कि इसके बहुत सारे फैक्टर्स हैं। एक यंग अगर पेशेंट हेमरेज के साथ आ गया मिडिल एज का या यंगर एज का, तो उसमें ज़्यादा इम्कान, अगर एक तो एक्सीडेंट है, नहीं ये ट्रॉमा, उसको निकाल दें। ट्रॉमा तो कहीं भी हेमरेज कर सकता है, वो तो लिवर में भी कर देगा, गुर्दे में भी कर देगा, उसको हमने साइड पे रख दिया। तो इसको कहते हैं स्पॉन्टेनियस, यानी खुद से हेमरेज हो गया। तो अगर पेशेंट यंग है और मिडिल एज का आ गया है, हेमरेज के साथ सीटी स्कैन कराया, ब्लीड हो गई है, तो उसका मतलब ज़्यादा ये होता है 80%। वेन ब्लीड करती है? हाँ जी जी बिल्कुल, आप पहुँच गए कि कोई ना कोई रग ब्लीड कर गई है। अब उस रग के अंदर कोई डिफेक्ट था, डिफेक्ट था। एक डिफेक्ट होता है उसको हम एनोरिज्म कहते हैं, यानी कि खून की शरीयान फूली हुई थी, कमज़ोर थी, प्रेशर ऊपर नीचे हुआ, फट गई। एक होती है एबनॉर्मल वेसल्स बन गई, एवी मेलफॉर्मेशन हम कहते हैं, कि खून की शरीयाने गुच्छे बने हुए थे, पैदाइशी तौर पे फंस रहे थे, इंटेगल हो रहे थे, वो ब्लीड कर गए, वो हुआ। तो यंग एज में, मिडिल एज में तो सबसे बड़े इंपॉर्टेंट कॉज ये होते हैं। लेट एज में, ओल्ड एज में अक्सर केसेस के अंदर हाइपरटेंशन ही होती है। हाइपरटेंशन के पीछे या कोई ना कोई खून की शरीयानों की भी कमजोरी होती है, उनको हम एंजियोपैथी कहते हैं। वो फिर लाजमी बात है, वहाँ पे दबाव आता है, क्रॉनिक हाइपरटेंशन होती है पेशेंट को, और वो ब्लीड कर जाते हैं। बिल्कुल ठीक। तो हेमरेज ये भी मतलब इसमें डे बाय डे इसमें इम्प्रूवमेंट हो सकती है, वो या ऑपरेशन ही ज़रूरी है? जी, डिपेंड करता है कॉज क्या है, कॉज पे जी। अगर एनोरिज्म है, टाइम पे आ गया, और बहुत बड़ी फील्ड है ये एनोरिज्म की, ये भी तो कोई ना कोई एजा आपका डैमेज करती है। हाँ बिल्कुल, एग्जैक्टली वही। अगर डिपेंड करता है कि कहाँ से ब्लीड हुई है, किस एरिया में उसने इफेक्ट किया। तो कहते हैं कि साबी कमजोरी जो है
اس کی وجہ ڈپریشن وجہ بنتا ہے اعصابی کمزوری کی، اور اعصابی کمزوری ڈپریشن کی وجہ سے ہوتی ہے؟ جی بالکل ٹھیک ہے، دونوں چیزیں ایسی، دونوں ایک دوسرے دونوں ایک دوسرے سے، تو کیسے بچا جا سکتا ہے دونوں سے؟ یہ دیکھیں اعصابی کمزوری تو اس میں بڑا رول مطلب یہ تو دیکھیں نا، بہت سارے وٹامنز آ رہے ہیں، فلاں چیز آ رہی ہے، حکیموں کے پاس لوگ جاتے ہیں، لیکن سالڈ مطلب اعصاب کو مضبوط کرنے کے لیے وقت کے ساتھ ساتھ تو ان کا لازمی بات ہے انہوں نے ڈکلائن ہونا ہے۔ اس کا سائنٹیفک حل ہے ہمارے پاس، سائنٹیفک ریزن ہے۔ دیکھیں اعصابی کمزوری آپ کی شو کرتی ہے کہ آپ کتنے کانفیڈنٹ ہیں آپ اپنے اندر میں، کہ آپ کو اپنے اوپر کتنا اعتماد ہے۔ ٹھیک ہے، اگر اعتماد نہیں ہے آپ کے اندر تو ظاہر ہے پھر کمزوری جنم لیتی ہیں۔ وہ اب آپ کی ڈپینڈ کرتا ہے کہ آپ کی کس انوائرمنٹ میں آپ پلے بڑے ہیں، آپ میں کتنا کانفیڈنس انفیوز یا ٹرانسفیوز کیا گیا ہے، کس سراؤنڈنگ میں، کن انوائرمنٹ میں آپ کام کر رہے ہیں، وہ ساری چیزیں اس کے اوپر اثر انداز ہوتی ہے۔ تو وہاں پہ اس کو ہم کہیں گے جی کہ آپ میں کتنی ول پاور ہے ان چیزوں کو مینیج کرنے کی۔ انگزائٹی، وریز، ٹینشن، پریشانیاں زندگی کا حصہ ہے۔ زندگی میں خوشیاں 10% ہے تو 90% پریشانی ہے۔ یہ انسان ہے جو بس کمپوز کر کے، لیکن اندر کیا طوفان پل رہے ہوتے ہیں۔ ہر روڈ چلنے والے کے دیکھیں گے تو کوئی کیسے ہوگا، کوئی کیسے ہوگا، ہنستا مسکراتا آپ کو نہیں سوچتا ہوا جا رہا ہوتا ہے، آپ سوچتا ہی ہو جا رہا ہوگا، تو دماغ کے اندر ایک طوفان چل رہا ہوتا ہے ہر ایک کا۔ تو ہر انسان پریشانیوں کا شکار ہے دن بہ دن، اور جو حالات ہمارے ملک میں پریشانیاں اور زیادہ ہیں۔ تو ان حالات میں اپنے آپ کو کیسے کرنا ہے، کمپوز کر کے رکھنا ہے، اپنے آپ کو کیسے فٹ رکھنا ہے، وہ آپ کی ول پاور پہ ڈپینڈ کرتا ہے کہ آپ کو اپنے اوپر ٹرسٹ کرنا ہے۔ اگر اس کو اوور کم کر لے تو آپ اپنے اعصاب مضبوط اعصاب کا مالک ہے نہیں تو اینگزائٹیز، وریز، ٹینشن، پریشانیاں اتنے اماؤنٹ کر جاتی ہیں آپ کے اوپر کہ آپ دب جاتے ہیں۔ بالکل ٹھیک۔ اچھا ڈاکٹر صاحب، مرگی جو ہے یہ بھی ایک، اب تو خیر شاید اتنے مریض ہم نہیں دیکھتے، شاید بہتر ہو رہا ہے نظام، اس کی کوئی خاص وجہ ہوتی ہے اور قابل علاج ہے یہ بھی تو برین کا سارا سسٹم ہے۔ بالکل مرگی بڑا امپورٹنٹ سبجیکٹ ہے، ایپیلیپسی اس کو کہتے ہیں جی۔ برین جو ہے نا، پورے برین کے اندر الیکٹریکل ایکٹیویٹی ہے، جس طرح پوری کائنات الیکٹریکل ایکٹیویٹی پہ چل رہی ہے، برین کے اندر بھی ویوز ہیں، کرنٹ چل رہا ہے، ٹھیک ہے، تارے ہیں، نیورونز جن کو ہم کہتے ہیں، ملینز اینڈ بلینز آف نیورونز ہیں جن میں سے سگنل جاگ رہے ہیں، دوڑ رہے ہیں، بھاگ رہے ہیں۔ بنانے والے نے اتنا خوبصورت بنایا ہے انسانی دماغ کو، شاندار تخلیق سر۔ میں کہتا ہوں کہ یہ لقد خلقنا الانسان فی احسن تقویم، یہ دماغ کی وجہ سے، دماغ کی وجہ سے، ورنہ دیکھنے میں مور آپ سے کہیں زیادہ خوبصورت ہے۔ سوجھ بوجھ، یہ عقل، دانش، یہ ساری چیز، فہم آپ کو، یہ برین کی وجہ سے اللہ تعالیٰ نے کہا ہے نا لقد خلقنا الانسان فی احسن۔ یہ برین اتنا نفیس بنا ہوا ہے کہ بلینز آف نیورونز ہیں، ایک دوسرے سے ٹکراتے نہیں ہیں، ایسے نیٹ ورک جا رہے ہیں ایک دوسرے سے ٹکراتے، کوئی سگنل لے کے جا رہا ہے، کوئی سگنل آ رہا ہے، ایک سے ایک جگہ سے سگنل جمپ کر رہے ہیں، اور وہ سارا سسٹم چل رہا ہے، اور برین 24 گھنٹے چل رہا ہے، جب آپ سوئے ہوئے ہیں تب بھی چل رہا ہے، خواب آ رہے ہیں، چل رہا ہے، برین کام کر رہا ہے، بالکل کر رہے ہیں۔ تو جب وہ تارے اگر کسی وجہ سے شارٹ سرکٹنگ ہو جاتی ہے، جیسے آپ تارے دیکھتے ہیں شارٹ سرکٹنگ ہوتی ہے نا تو اسپارکنگ شروع ہو جاتی ہے، ایگزیکٹلی برین کے اندر بھی جو اسپارکنگ ہوتی ہے اسے ہم ایپیلیپسی کہتے ہیں۔ بالکل ٹھیک، اس کو فٹس کہتے ہیں۔ اچھا ڈاکٹر صاحب، انسان نے کہتے ہیں کہ پورا دماغ یوز ہی نہیں کرتا، کتنا کرتا ہے؟ یہ بتانا بھی بڑا مشکل ہے، اس میں کیا سرائیاں، کیا سرائیں بڑی۔ دیکھیں جینیس ہونے کی کیا نشانی ہے؟ چلیں یہ کرتے ہیں، اس طرح کر لیتے ہیں، مطلب کوئی اس میں پوائنٹس ہیں بھی فلاں بندے کو، مطلب اگر 100 بندوں کا آپ کیوں ایکسپیریمنٹ کریں، کیوں نہیں؟ آج کل کے زمانے میں آپ کہیں کہ جینیس بندہ کہوں گے، اس وقت آپ کی میں کہوں ایلان مسک ہے جی، وہ ایک ایسے کام کر رہا ہے، پوری دنیا کو گھما دیا اس نے، پوری دنیا پہ امیر ترین انسان بن گیا، کہہ رہا ہے جی بس چند سالوں میں مارس پہ پہنچنے والے۔ پھر اس کو دماغ کو اللہ نے اتنی طاقت دی ہوئی ہے نا، وہ کوئی ایسی باتیں تو نہیں کر رہا کہ فینٹیسی کی، اور کر بھی رہے۔ تو ایسے لوگ ہیں، اس نے تو کہا وہاں دنیا دوسری بس آ رہا ہوں، بالکل یہاں سے بندہ نکلے گا وہاں پہنچ جائے گا 2 گھنٹے میں، 1.5 گھنٹے میں امریکہ چلا جائے گا، مطلب اس طرح 100 طرح کی باتیں مطلب آ رہی ہیں ٹیکنالوجی کی مدد سے۔ بالکل ٹھیک۔ تو لوگ ایسے پائے جاتے ہیں دنیا جن کو اللہ تعالیٰ نے بڑی خداداد قسم کی صلاحیتیں دے رکھی ہوتی ہیں، بالکل۔ ڈاکٹر صاحب، پیدائشی جو بچے معذور ہوتے ہیں وہ بھی قابل علاج ہیں؟ دیکھیں پیدائشی جو جسے ہم کنجینیٹل النیسز کہتے ہیں، اس میں ہماری بڑی لمیٹیشن، انسانوں کی اس میں بڑی اور بیمار کے اندر دماغ کے اندر اور خاص طور پہ کمر کے اندر ایسی بیماریاں بہت ہوتی ہیں جسے ہم کنجینیٹل النیسز کہتے ہیں، یعنی کہ کمر کے اندر پھوڑا بن گیا، ٹانگیں نہیں کام کری،
تو جنرلی ایک پرسیپشن ہے کہ جو بچہ کمزوری لے کے پیدا ہوا ہے نا ماں کے پیٹ کے، اس کا ہمارے پاس مکمل حل نہیں ہے انسانیت، اس کا ہمارے پاس مطلب نہیں ہے. واقعی ٹھیک ہے آپ کی بات. ڈاکٹر صاحب، دھرتی کا جو قرض ہے وہ آپ میڈیکل کیمپ لگا کے اس کو چکانے کی کوشش کر رہے ہیں، اور بہت اچھی بات ہے، قابل تحسین ہے. ہم آپ کے شکر گزار بھی ہیں اور آپ کو داد بھی دیتے ہیں اس بات پہ. یہ اخراجات آپ خود مینٹین کر رہے ہیں یا کوئی مطلب این جی او آپ کو مطلب فیسیلیٹیٹ کر رہی ہے یا کوئی ہاسپٹل کی طرف سے مطلب ہے؟ پہلی بات تو تھینک یو ویری مچ، آپ نے اچھے الفاظ کے. قرض تو اتارنا بڑا ہی مشکل کام، بہت مشکل کام ہے. دھرتی نے بہت دیا ہوتا ہے ہمیں، بڑا بہت قیمتی زمین، تو ہم جو کر رہے ہیں تو بہت چھوٹی سی کاوش ہے. ایک ہاں اس کے پیچھے خلوص بہت ہے، سنسیریٹی بہت ہے، اور جانے ناتوان جو کر سکتا ہے وہ کرے، کسی سے ایک دھیلا بھی نہیں لیتا. میں خود ہوں یا میرے بہن بھائی ہیں، ہم ہی کرتے ہیں. اور یہ ہم پچھلے 7-8 سال سے کر رہے ہیں. میری والدہ کا انتقال ہوا تھا 2016 میں، تب سے ہم نے یہ سلسلہ جاری رکھا ہوا ہے. اور ہمارے پاس آج میں کر بھی کیمپ کرنا ہے. آج کے 170 کے پیشنٹ، 173 کے راؤنڈ آج پیشنٹ ہم نے دیکھے. ہر طرح کی میڈیسنز دی ہیں، اللہ کا شکر ہے، لوگوں کو سیٹسفائی کر کے بھیجا ہے. میڈیسنز ٹوٹلی فری، بیٹھنے کی انوائرمنٹ سارا کچھ بہترین ہم دیتے ہیں. کہاں پہ رجوع کر سکتے ہیں اگر بالفرض اب بھی کرنا چاہیں لوگ آپ کو کیمپ میں؟ جی نمبر دیے ہوئے ہیں ہم نے، کانٹیکٹ پرسنز رکھے ہوئے ہیں، وہ کرتے ہیں. کل آئیں گے. چھرکل میں کروڑ کے علاقہ ہے چھرکل، وہاں پہ آپ کا جو کیمپ جو ہے مین روڈ پہ جائے نا، 82 موڑ ہے، ایک 90 موڑ ہے، ایک 82 موڑ کے اوپر ہم نے ایک چھوٹا سا، میرے والد صاحب کی زمین کا ایک ٹکڑا ہے، اس پہ میں یہ کرتا ہوتا ہوں. اچھا ڈاکٹر صاحب، اگر ہاسپٹل لاہور میں آپ سے لوگ رجوع کرنا چاہیں تو اس کا طریقہ کار کیا ہوگا؟ جی اتفاق ہاسپٹل بڑا مشہور ہاسپٹل ہے، ماڈل ٹاؤن کے اندر. آپ گوگل کریں، نام لکھیں، ساری ڈیٹیل آ جائے گی. وہاں پہ آپ میں ہیڈ آف ڈپارٹمنٹ ہوں وہاں پہ. لیا کے لوگوں کو خاص توجہ ہوگی، میں ابھی آتے ہوئے اسپیشل کنسیشن ہوگی، کوئی کزن سے سارا بات کر رہا تھا کہ جی میں نے کہا جی میرا دل ہو تو میں یہاں سے جاؤں ہی نہ. میرے کچھ ظاہر ہے جب میرے ماں باپ نے مجھے پڑھایا تو میں اپنے بچوں کو ان سے بہتر پڑھانے کی کوشش کروں. ہماری بھی ریکویسٹ ہوگی کہ اسپیشل لیا کے لوگوں کے لیے، غریب علاقہ ہے ہمارا، پسماندہ علاقہ ہے، لوگ توقع رکھتے ہیں اپنے شہر کے باسی سے. ہم سے ہمارے سامنے کوئی سرائکی میں بات کرے نا تو بس وہی دل پسیج جاتا ہے. کوئی پیغام آپ ہمارے شہر کے لوگوں کے لیے، نئی نسل کے لیے، خصوصاً سپیڈ زیادہ ہے سرائکی میں دیجیے پیغام آپ؟ نہیں جی بالکل، سرائکی ایسا میری مادری زبان پہ والد صاحب سارے یہ زبان ہے. دیکھیں گل یہ ہے کہ دنیا بڑی تیزی نال بڑی سپیڈ میں تیز آج کل. ہوں وہ زمانے بدل گئے. ایک زمانہ ہوں ہی کہ میں ڈاکٹر اس وقت بنا کہ میری ماں دی خواہش ہے کہ میرا پتر ڈاکٹر بن. جی بالکل. ہوں وہ زمانے بدل گئے. میں ہوں اپنے بچوں واسطے جو سنتے پیا اس انہوں واسطے گل کرن لگا. ہوں وہ زمانے بدل گئے. ہوں سپیڈ بہت تیز ہے، دنیا بہت شرنک ہو گئی ہے. ہوں چھوٹے ایک کلک نال میسج دنیا کے کونے تو دوجے کونے تے آ جاندی، ویڈیوز آ جاندی سارا. ہوں اگر بچے کوئی پروفیشن چوز کریں نا تو وہ انہوں کو بڑا امپورٹنٹ ہے یہ دیکھیں کہ کس چیز کی یوٹیلیٹی ہے. ہوں زمانہ انفارمیشن ٹیکنالوجی کا، ٹھیک ہے جی، آرٹیفیشیل انٹیلیجنس ہے، روبوٹکس ہے، اسپیس کو ڈسکور کیا جا رہا ہے. ٹھیک ہے، ہوں اس زمانے ڈاکٹر بننے کی ضرورت نہیں ہے. ڈاکٹر آر ٹو مینی، دے آر سرپلس. یہ فیلڈ نے جیسے ڈسکور کرنے کی ضرورت ہے کہ جی انفارمیشن ٹیکنالوجی میں آئے، اے آئی میں آئے، روبوٹکس میں آئے، اگلی دنیا تو یہ ہے. جی اور لوگوں کو نہیں پتہ. میں لیکچر بھی دیتا ہوں یونیورسٹی میں جا کے بچوں کو کہ کیریئر کاؤنسلنگ میں کیا ہے. جی یہ جو آپ دیکھیں نا سارا دیہاتی علاقہ ہے، ٹھیک ہے جی، مربع زمینوں کے، یہ اگلے 15-20 سالوں میں چینج ہو جائے گی. اس سے جو مربوں پہ زمینیں اگ رہی ہیں نا فصلیں، یہ صرف چند ایکڑ پہ آ جائیں گی. ورٹیکل گروتھ ہوگی، گندم کے بھی درخت ہوا کریں گے. جی کانسیپٹ ہی بدل گیا ہے جی. ایگریکلچر کا کانسیپٹ بدل گیا. انہوں نے کہا زمین کو ضائع مت کرو، اوپر اگاؤ، ورٹیکل گروتھ. ڈاکٹر صاحب ٹائم تقریباً ختم ہو گیا. پیغام میں چاہ رہا تھا بھی جاتے جاتے دے دیں آپ پیغام بس ان کو، بچوں کو. بس پیغام میرا یہی ہے کہ جی کہ بچے ایک تو یہ جدت کی طرف جائیں، جدت کی طرف جائیں اور فوکسڈ رہیں، اور جو ورلڈ ٹرینڈز ہیں نا ان کو فالو کریں. اور پرسیویرنس کو ہوتے ہیں نا کہ انگریزی کے ورڈ ہے پرسیویرنس، کہ جی بس لگے رہیں اپنی دھن میں.
اور اگر آپ پیشن کے مایوس ساتھ نہ ہو اور تو انشاءاللہ آپ اپنی منزل پالیں گے. تھینک یو سو مچ ڈاکٹر صاحب, بہت مزہ آیا بڑی آپ سے گفتگو کر کے, بلکہ بہت شاندار انداز میں جو ہے آگاہی آپ کی طرف سے دی گئی, اور ہم امید کرتے ہیں جس طرح میں نے آپ سے ریکویسٹ کی ہے کہ لیا کے لوگوں کے لیے اسپیشل ٹریٹمنٹ ہوگا آپ کی طرف سے, اسپیشل ان کے لیے توجہ ہوگی آپ کی. بہت بہت شکریہ سامعین و ناظرین, آپ نے آج کا آگاہی کا یہ پروگرام دیکھا. انشاءاللہ اگلے سمار نئے مہمان کے ساتھ آپ کی خدمت میں حاضر ہوں گے. تب تک کے لیے اپنے میزبان محسن چودھری کو دیجیے اجازت. شب بخیر, اللہ نگہبان.